अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सी रहे हो HR JDO न्यूज़ ऐं बस जी रूंडड़ ख़बर शामिल कयूं था। यूसुफ रिंदजी क़ाइद आम यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग साइंस एंड टेक्नोलॉजी नवाबशाह ऐं लाड़कानो कैंपस जे 275 मेल ऐं 119 फीमेल उम्मीदवारनि खे मास्टर्स PhD ऐं ग्रेजुएशन जूं डिग्रियूं ॾियण लाइ ॾहों कन्वेंशन मल्टी पर्पज़ हॉल में थियो, जंहिंजो चीफ गेस्ट वज़ीर आला सिंध जो सलाहकार ऐं सॼे सिंध जे यूनिवर्सिटीज़ जो पिरो वाइस चांसलर निसार अहमद खोड़ो हो। जॾहिं त ख़ासि महिमान MP हाजी अली हसन ज़लदारी हो। उन मौक़े ते निसार अहमद खोड़ो तक़रीर कंदे चयो त हीअ यूनिवर्सिटी उन जी शख़्सियत जे नाले सां आहे जे क़ाइद आज़म खां पोइ मुल्क खे तइमीर कयो ऐं सिंध में सिर्फ़ु हिकु इंजीनियरिंग जी NAD यूनिवर्सिटी कराची में हुई। उन जी सोच ते अमल कंदे पीपल्स पार्टी सिंध में वधीक यूनिवर्सिटियूं ठाहियूं। हिन वक़्तु 35 यूनिवर्सिटीज़ सिंध में आहिनि। हिन चयो त आउं प्री इंजीनियरिंग जो शागिर्दु हुयुसि, लेकिन पढ़ाईअ में कमज़ोर हुजण जे करे इंजीनियर न थी सघियुसि, लेकिन अॼु इंजीनियरनि खे डिग्रियूं ॾेई रहियो आहियां। हिन चयो त 1968 में NAD यूनिवर्सिटीअ में सिर्फ़ु हिकिड़ी फीमेल इंजीनियर हुई ऐं अॼु 100 जी तादाद में औरतूं इंजीनियर्स आहिनि ऐं उहो सॼो क्रेडिट शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ॾांहुं वञे थो। ऐं अॼु सिंध जे यूनिवर्सिटीज़ जा शागिर्द बैनुल अक़वामी सतह ते पंहिंजो पाण मञराए चुका आहिनि। हिन चयो त असांखे सिंध में एजुकेशन जो मयार बहितर बनाइणो पवंदो ऐं कोर्स खे बहितर कयो वञे। हिन चयो त अॼु ॾाढी ख़ुशी थी आहे। हिन यूनिवर्सिटीअ मां 7 PhD होल्डरनि खे डिग्रियूं ॾिनियूं वयूं आहिनि ऐं इंशाअल्लाह ताला अहिड़े वक़्त में लाड़कानो कैंपस बि यूनिवर्सिटी थी सघे थी। हिन वधीक चयो त क़ाइद आम यूनिवर्सिटीअ जे फंड्स लाइ आउं वज़ीर आला सिंध वज़ीर आला सां ॻाल्हियूं करे कोशिशि कंदुसि। उन मौक़े ते हिकु मज़ूर शागिर्दियाणी महोश सियाल खे डिग्री ॾिनी वई। उन में PhD जा 7 उम्मीदवार, MA जा 6 उम्मीदवार, MS जा 39 उम्मीदवार ऐं बैचलर इंजीनियरिंग जा 322 उम्मीदवार। अहिड़ी रीति 394 उम्मीदवारनि खे डिग्रियूं गोल्ड मेडल ॾिना विया। जिन उम्मीदवारनि खे डिग्रियूं ॾिनियूं वयूं उहे 2013 खां 2015 ताईं जा उम्मीदवार हुआ। उन मौक़े ते यूनिवर्सिटीअ जो वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर सलीम रज़ा समूह मौजूदु हो ऐं हिन यूनिवर्सिटीअ जे ग्रेजुएट माज़ूर न्याणी महोश सियाल खे नौकरी ॾियण जो ऐलान पिणु कयो। उन मौक़े ते प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद उस्मान कीरियो, डॉक्टर ज़ाहिद अबड़ो, डॉक्टर अब्दुल्ला सांद ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। वधीक ख़बरुनि जी अपडेट लाइ ॾिसंदा रहो HR JDO न्यूज़।